ल्हान क्रिस्तांव समुदाय आरंभ जावन 30 वर्सां जाली. ह्या 30 वर्सांनी पयले फावटी हे एक आमी गितां स्पर्धा मांडून हाडला. देवाची आशिर्वाद मागून प्रार्थना गितांद्वारे ह्या कार्याची सुरवात करूया. पहिले तुका हसितेल्या धनिया तुवेंच दिल्ल्या देण्याद्वारी. पहिले तुका हसितेल्या धनिया तुवेंच दिल्ल्या देण्याद्वारी. दया तुझी दाड आमच्या कार्यात, कृपा तुझी होत आमचे बेरी. पहिले तुका हसितेल्या धनिया तुवेंच दिल्ल्या देण्याद्वारी. एकाच तुझ्या उतरातावन वय जालो संसार, एकाच तुझ्या विश्वासान जीव दिलो मनशाक. एकाच तुझ्या उतरातावन वय जालो संसार, एकाच तुझ्या विश्वासान जीव दिलो मनशाक. रायाचो तू राय जावन आसाय तू मुळबार, अंतरणातावन भुंयतळार तुजो साधिकार. एकाच तुझ्या उतरातावन वय जालो संसार, एकाच तुझ्या विश्वासान जीव दिलो मनशाक. तुझे तबे काल आमची बाळवी, जाऊ जल्मातावन मोरासरी. पहिले तुका हसितेल्या धनिया तुवेंच दिल्ल्या देण्याद्वारी. पहिले तुका हसितेल्या धनिया तुवेंच दिल्ल्या देण्याद्वारी. दूख एकसुरपण दिवच्याक एकामेकाक सांगातपण करच्या खातीर आमचे भाव बांदावपण. देव बरी सांज दिव तुमकां सुमेस्तांक. वाड्यागारा सांगाता मेळोन समुदायाची गितां अभ्यास कर वाडो तशेंच फिरगस कुटाम जिवाल दवरच्या उद्देशान आयचो वो समुदायाचो गितां स्पर्धो मांडून हाडून सारकी सलाह सुचना दिवन स्पर्धो आयोजीत करूंक प्रोत्साह पाठिंबो दिल्ले सावन आसात आमचे मोगाळ विगार मानादीक एडविन पिंटो बाब. फादर, पयल्यान पयलें हांगासर हजर आसच्या सुमेस्तांच्या नांवी तुमकां माया मोगाचो येवकार मागता. आयच्या स्पर्ध्याक वरयणार सावन आमचे सांगाता आसात ब्रदर विनोद पायस. आमकां सुमेस्तांक ते वळखीचे. आयतराची सेवा दिवंक हांगासर तांणी येतात. बरे संगीतकार तशेंच वसंत राकेलच्यान भोव हुशार तांणी. ब्रदर, तुमकां आमा सुमेस्तां तर्फेन मानाचो गनाचो येवकार. तशेंच आमचे सांगात आसात ब्रदर मेलरिक रॉड्रिगस, कर्मेलीत ब्रदर. तांणी देवशास्त्र शिकोवन आसात, संगीतांत आनी वसंत राकेलच्यान भोव प्रावीण ते. आज वरयणार जावन हांगासर आयल्यात. ब्रदर, तुमकांय सुमेस्ता तर्फेन मोगाचो स्वागत. तशेंच आमचे सांगात आसा सिस्टर अल्विना डिसोसा, आर्सुलेन दंबईन फामाद गावपेन ती जावन आसा. गायन मंडळींत मोठो वावर दिला. प्रस्तुत सेंट मेरीज इस्कॉल वरकडी हांगासर आपली सेवा दिवन आसात. कुशेन आज वरयणार जावन हांगासर ती आयल्या. सिस्टर, तुमकांय हजर आसच्या सर्व तर्फेन मोगाचो स्वागत. फिरगस गौलीक परिशदेची कार्यदर्शी मानेस्तीन जयश्री मोंतेरो, सर आयोगाचो संयोजक मानेस्त फिलिप मोंतेरो, तुमकांय ह्या कार्याक मोगाचो स्वागत. ICYM संघटनाच्या अध्यक्षाच्या अनुपस्थितीत कार्यदर्शी मिशाल मोंतेरो आमच्या संघात आसा. तुकांय ह्या कार्याक मोगाचो स्वागत. तशेंच व्हडा संतोषान आनी वर्त्या उमेदीन बरी तयारी कर वेलार हसर जाल्ल्या सर वाड्याच्या स्पर्धिकांक फिरगसकारांक मोगाचो स्वागत. सोमेस्तांक स्वागत सुस्वागत. सर्वांक स्वागत मागल्या. तुकाय मोगाचो आनी मानाचो स्वागत. मुखल्या कार्याक वेदी सोडून दिवंक विनंती करता.
विगार बाप हांचे तावन आयच्या दिसाचो महत्व विशयन संदेश ऐकूया. वर येणाऱ्यानो आनी समेज सैऱ्यानो आनी प्रत्येक जावन म्हज्या मोगाळ फिरगज घरानो तुमकां हांव समेस्तांक बरी सांज मागतां. पयल्या सुवातेर हांव तुमकां सर्व समेस्तांक अभिनंदन पाठयतां. हो स्पर्धो हे अनाउन्स केल्ल्या तवळतावन तुमी तुमकां सपुर्तेपणी हार्ट एंड सोल म्हणटात तातूंत तुमचो आत्मो आनी तुमची कूड सगळी घालून तुमी प्रॅक्टीस अभ्यास करना आसात आनी आज व्हडा उमेदीन वडोलूच 2.5 वरार तशें की पयलेंच तुमी पावल्यात. देखून तुमकां समेस्तांक हांव अभिनंदन पाठयतां. पयले सुवात एकामेकाक आमी ताळयो दिया. आमकां कळीत आसा संगीताक आनी पदांक जायती विशेशता आनी इम्पॉर्टन्स आनी मान्यता ती आसा. जावं ती भुरगें तें पद घाल्लेंच संगीत वाजयल्लेंच खेळोंक सुरू करता. एक प्रायस जाल्यारय ताचे हात पांय तो हलयता आनी म्युजीक थेरपी आसा आमकां कळीत आसा. देखून आमी संगीत वापरता. जायते बोटी जायते विशय उडास दवरूंक आमकां संगीत ही बारी गरजेचें जावन आसा. त्यो 12 कंती घेवं ते आसात 1 2 3 2 पोळ्यो मैजेच्यो तें पुरा आनी आमी इस्काला येताना जाल्यार तेंचो आमी शिकल्ले. हांव 1 2 ಬಾಳೆಲೆ ಹರಡು 3 4 ಅನ್ನ ಹಾಕು 5 6 ಬೇಳೆ ಸಾರು 7 8 ಪಲ್ಯಕ್ಕೆ ದಂಟು 9 10 ಎಲೆ ಮುದುರೆತ್ತು 1 ರಿಂದ 10 ಹೀಗಿತ್ತು ಊಟದ ಆಟವು ಮುಗಿದಿತ್ತು. कितले सुलाभ 1 तावन 10 मुसर आमी शिकले. देखून असो हो पावर संगीताक आनी पदांक तो आसा. जायते आमकां उपकारता आनी ल्हान क्रिस्तांव समुदायान ती आनी आमच्या देवस्तुतेन ती हाका व्हड प्रामुख्यता आमी दिल्या. आनी कोण गायन करता तो दोडत्यान मागता हेंच मतीन दवरून आमी ल्हान क्रिस्तांव समुदायाचीं गितां वाड्यांत आमी गायता आनी जायतीं गितां नवीं आयल्यांत तीं आमी शिकोवंक जाय आनी गडीत आशिल्लीं ती बरी कर म्हणूंक जाय. ह्या उद्देशान आमी हो स्पर्धो दवरला. हो स्पर्धेचो उद्देश आमच्या फिरगजेंत कोणचो वाडो बरें करून गायन करता म्हूण सांगून विंचून काडूंक न्हय. बगार हीं गितां शिकोवन हाचे उपरांत ती आमच्या जमते वेळार ल्हान क्रिस्तांव समुदायाच्या त्या जमते वेळार ती म्हणून आनीकी आमी लागीं सरचें आनी माया मोगाचें आनी एका मनाचें एका काळजाचें जावचें आनी दोडत्यान आमी मागचें असो उद्देश हो जावन आसा. देखून हो उद्देश मतींत तुमी दवरतल्यात खंडीत दवरला म्हूण सांगून हांव विश्वास दवरतां आनी परत तुमकां देव बरें करूं म्हणटा आनी हो स्पर्धो मुखार व्हरूंक हांव उपकार मागतां. देव बरें करूं विगार बापानो तुमच्या मोलादीक संदेशाक. आतां थोडी ह्या स्पर्धेची जराल नियम तुमचे मुखार दवरता श्रीमती रेश्मा रॉड्रिगस. मुळावो क्रिस्तांव समुदाय गिता स्पर्धेची जराल नियमां हे परी आसात. ल्हान क्रिस्तांव समुदायाची गितां मात्र गावंक अवकाश आसतलो. उण्यार 3 कंताराचे कोरस आनी चरणां गावंक आसतले. कंतारा पळोवन गावयेत 2 मिनटां तयार जावंक आनी गावंक 9+1 म्हणजे 10 मिनटांचो वेळ आसतलो. एका कुटुंबांतावन कितल्या जाणांनी भाग घेवयेत. वाड्यांतावन भाग घेवच्या कुटुंबाच्या संख्या वयर अंक आसतले. एका पंगडांत कनिश्ट 10 जाणां आसूंक जाय. गरिश्ट कितल्या जाणांनी भाग घेवयेत. प्रायेची गड ना. स्पर्ध्याक वाजंत्रां वापरूंक नात. गायतना हाव भाव आसूंक जाय. नटन करूंक आनी वेदी सुरंगारावंक अवकाश ना. ड्रेस कोड कड्डाय ना हे तीरपाक आसचें ना. पयले दुसरे तिसरे आनी समाधानकर बहुमान आसतले. तीर्पदारांचे निर्णयच अंतीम जावन आसात. एका वाड्यान गायतना उरिल्ल्या लोकांनी मौन सांबाळूंक विनंती. वरवणेचे प्रमाण हे परी आसात. स्वर आनी संमिश्रण गायतना आवाज भोव बरो करून गावंक जाय. ताळ आनी सांगातपण पद गायतना ताळ सुकानासतना सांगाता मेळोवन गावंक जाय. स्पश्टता आनी उच्चारण पदाचे शब्द सारके आनी स्पश्ट आयकोंक जाय. अंतर आनी हावभाव
पदाच्या भावना प्रकार आवाज आणि हावभावाक अंक आसतले. सदर प्रस्तुती वेदीचेर उबे रावचे विधान आनी वट्टूक प्रस्तुती बरी जावन आसूंक जाय. कुटुंबाचे सांदे एका वाड्यांतल्या कितल्या जाणांनी भाग घेवयेत, अंकांनी वरवणी कितली कुटुंबां भाग घेतात हाचेर हुंदो नासतले. आता आम्ही स्पर्धो आराम करता. दया करून तुमची मोबायलां सायलंट मोडार या स्विच ऑफ करीचे म्हूण तुमच्या लागीं विनंती करता. सर्वांनी हांगासर वेदीचेर गितां गायतना उरल्यांनी मौन सांबाळीचे, कोणाकय डिस्टर्ब जावं नजो, त्या देखून तुमच्या लागीं ती एक विनंती. आता नंबर 1 वेदीचेर चिंता तुमकां कित्या बापाक सोपोसता सदांच तूं सांबाळटा विश्वास ताचेर दवरा. शेतांतली काट फुलां वाडटा ती पळया ती गोळिनात वळिना सलमाव रायले गुण वैभवांत आपल्या फुलां सारको नेसुना. पळया ती अंतराळ सुखनी ती ओंपिनात लुवानात रास करिना तांकां जरी देव पोसता
देवाची भुरगी आमी एकामेकाक भाव भयण एका उड्यांत आमी पोशीत जाता क्रिस्ताक एक व्हरता वाड्यान सांगाता मेळटाना उतर वाडटाना सेवे कामा आमी करताना जेजू खाचार करता वाड्यान सांगाता मेळटाना उतर वाडटाना सेवे कामा आमी करताना जेजू खाचार करता वयर वयर हात तुझे देवा कुंकेल मुखार मुखार हात तुझे दान धर्माक हेने तेने हात तुझे सेवे कामाक जोड जोड हात तुझे मागणे करूंक देवा आमच्या सदानीत मान बागोवया जेजू आमच्या धन्याची सेवा करूया पवित्रात्म्याक हात उबान आमी हरसिया त्रिएक देवाक सदांच आमी ऋणी जावुया पेलो बरें करतना पाट कापडया पेलो कश्टान पडटना कुमके धावुया हेरा विशीं उलयतना बरें उलोवया सगळ्या लागीं माया मोगान आमी जियेवया तुका जेजू आपयता म्हाका जेजू आपयता सगळ्यांक जेजू आपयता ताचेर रास बांदून तुका जेजू आपयता म्हाका जेजू आपयता सगळ्यांक जेजू आपयता ताचेर रास बांदून संगी वावुया एक संभ्रावुया संगी वावुया एक संभ्रावुया समुदाय आमी बांदुया समुदाय आमी जियेवया समुदाय खातीर वावुया क्रिस्ताळार स्वर्ग्या समुदाय आमी बांदुया समुदाय आमी जियेवया समुदाय खातीर वावुया क्रिस्ताळार स्वर्ग्या आता नंबर 2 नेक्स्ट नंबर 3 तांणी तयार रावचे आमी वसुया जेजूक भेटोन उतार आयकुया आयकल्ले उतार काळजांत आठोवया सेवे करण्यानी उतार परगट्या वाड्या जमते आमी वसुया जेजूक भेटोन उतार आयकुया आयकल्ले उतार
करता सौम्याची आज्ञा पाळता वाड्याचं मत आमची सर्वांगोमोगाची देवा उतारवांची शेजाऱ्या संगी हाडची सत्तेचे मुखेलपण आमचे धोरण नव्या दिशेन आम्ही समकता गुरखा प्रतिनिधी प्रेरक संगी वाडो समुदाय करता वाड्याचं मत आमची सर्वांगोमोगाची देवा उतारवांची शेजाऱ्या संगी हाडची वाड्या फेसवड संभ्रमाचे सर्वांगोमोगाचे लाना मोडांक सन्मान करून पात्रोनाक मान करचे वाड्याचं मत आमची सर्वांगोमोगाची देवा उतारवांची शेजाऱ्या संगी हाडची आम्ही संगता आयल्याव माया मोगान जमल्याव देवाच्या उतरा बोवारी क्रिस्ता देव गवाय बांधूच्या समुदाय जाऊच्या गोरे शेजारी आम्ही सांगता आयल्याव माया मोगान जमल्याव देवाच्या उतरा बोवारी क्रिस्ता देव गवाय बांधूच्या समुदाय जाऊच्या गोरे शेजारी देवाचे उतार वाणताव वाड्यांत जीव कोरताव देवाचे उतार वाणताव वाड्यांत जीव कोरताव आम्ही सांगता आयल्याव माया मोगान जमल्याव देवाच्या उतरा बोवारी क्रिस्ता देव गवाय बांधूच्या समुदाय जाऊच्या गोरे शेजारी सेवेक ती जाता दैवी शेकाय जोडता सेवेक ती जाता दैवी शेकाय जोडता आम्ही सांगता आयल्याव माया मोगान जमल्याव देवाच्या उतरा बोवारी क्रिस्ता देव गवाय बांधूच्या समुदाय जाऊच्या गोरे शेजारी जीवित समुदायाचे पडले मोगामाय पासाचे जीवित समुदायाचे पडले मोगामाय पासाचे आम्ही सांगता आयल्याव माया मोगान जमल्याव देवाच्या उतरा बोवारी क्रिस्ता देव गवाय बांधूच्या समुदाय जाऊच्या गोरे शेजारी जाऊच्या गोरे शेजारी जाऊच्या गोरे शेजारी आम्ही सांगता आयल्याव माया मोगान जमल्याव देवाच्या उतरा बोवारी क्रिस्ता देव गवाय बांधूच्या समुदाय जाऊच्या गोरे शेजारी आम्ही सांगता आयल्याव माया मोगान जमल्याव देवाच्या उतरा बोवारी क्रिस्ता देव गवाय बांधूच्या समुदाय जाऊच्या गोरे शेजारी देवाचे उतार वाणता वाड्यांत जीव भरता देवाचे उतार वाणता
उतरा बोवारी क्रिस्ताक दीव गवाय बांधून चाक समुदाय जावच्याक बरे शेजारी सेवेक आयती जाता आयती जाता देवीक शेकाय जोडटा शेकाय जोडटा सेवेक आयती जाता आयती जाता देवीक शेकाय जोडटा आमी सांगाता आयल्याव माया मोगान जमल्याव देवाच्या उतरा बोवारी क्रिस्ताक दीव गवाय बांधून चाक समुदाय जावच्याक बरे शेजारी जीवित हे समुदायाचे पाले मोगा बायपासाचे जीवित हे समुदायाचे पाले मोगा बायपासाचे आमी सांगाता आयल्याव माया मोगान जमल्याव देवाच्या उतरा बोवारी क्रिस्ताक दीव गवाय बांधून चाक समुदाय जावच्याक बरे शेजारी जावच्याक बरे शेजारी पेल्याक दुस्सानाका पेल्याक शिराप घालनाका पेल्याचे नाव पाठ करिनाका पेल्याक रडय नाका पेल्याक दुखय नाका पेल्याच्यो खबरो कर मान काडनाका म्हज्या ल्हाना बाबा भयणी कितें केले तेच म्हाका केले तुमी म्हणटा सोमी म्हज्या ल्हाना बाबा भयणी कितें केले तेच म्हाका केले तुमी म्हणटा सोमी पेल्याक ताण्याक नाका कोर्टीक चडय नाका पेल्याच्या मोसरान तूं जडा नाका वाटेक झगड नाका फुटविल्याक मांडी नाका सदा विरोध केदी स्वसा नाका सत उलया सत तुमकां सुटका दितले सता खातीर दगदणी भोगल्याक सूख मेळटले सत उलया सत तुमकां सुटका दितले सता खातीर दगदणी भोगल्याक सूख मेळटले वस्तूक लब्धा नाका विश्वासानी नाका दोगा धन्याची सेवा करी नाका आत्मो होगडाय नाका कुडीची कन नाका मोनासर सोंपता आत्मो मात उरता देवी पुंजया सरगार म्हणटा सोमी सर्गी दिव्या सर्गी शापित पावा सर्गी दिव्य पुंजया सरगार म्हणटा सोमी सर्गी दिव्या सर्गी शापित पावा सर्गी एकलो सर्वा खातीर सर्वा एकल्या खातीर जियोंचो मनशा पंगड आमचो क्रिस्ती समुदाय एकलो सर्वा खातीर सर्वा एकल्या खातीर जियोंचो मनशा पंगड आमचो क्रिस्ती समुदाय कुटांबलान समुदाय वाडोयलान समुदाय तर समदी आमकां वाडो विसरलेले कुटांब कुटांबलान समुदाय वाडोयलान समुदाय तर समदी आमकां वाडो विसरलेले कुटांब कुटुंबा संगी येतात देवा उतार वांतात गजेवंताक पावतात मोगान तिची येतात कुटुंबा संगी येतात देवा उतार वांतात गरजेवंताक पावतात मोगान तिची येतात मोगान तिची
देवाक महिमा होगलाप दिव्या जेजू क्रिस्ताचो समुदाय हो भावाट्यांचो एकतार करो भावा भयणी वाड्यांत मेलो देवाक महिमा होगलाप दिव्या बाप पुत्र पवित्र आत्मा एक देव त्रिएक देवा तै बाबा तू साऱ्या बाप पुत्र पवित्र आत्मा एक देव त्रिएक देवा तै बाबा तू साऱ्या जेजू क्रिस्ताचो समुदाय हो भावाट्यांचो एकतार करो भावा भयणी वाड्यांत मेळोन देवाक महिमा होगलाप दिव्या देवाची उतर भक्तीन आयकून एकामेका संगी वांटून घेव्या देवाची उतर भक्तीन आयकून एकामेका संगी वांटून घेव्या जेजू क्रिस्ताचो समुदाय हो भावाट्यांचो एकतार करो भावा भयणी वाड्यांत मेळोन देवाक महिमा होगलाप दिव्या बाबातान परवशान मोगान जीवन सगळी वाटे फुडे सरया बाबातान परवशान मोगान जीवन सगळी वाटे फुडे सरया जेजू क्रिस्ताचो समुदाय हो भावाट्यांचो एकतार करो बाबा भयणी वाड्यांत मेळोन देवाक महिमा होगलाप दिव्या राग द्वेष हगे मुसळ सांडून बोक्सण्याच्या स्पिरितान सरया राग द्वेष हगे मुसळ सांडून बोक्सण्याच्या स्पिरितान सरया जेजू क्रिस्ताचो समुदाय हो भावाट्यांचो एकतार करो बाबा भयणी वाड्यांत मेळोन देवाक महिमा होगलाप दिव्या जेजू क्रिस्ताचो समुदाय हो भावाट्यांचो एकतार करो बाबा भयणी वाड्यांत मेळोन देवाक महिमा होगलाप दिव्या देवाक महिमा होगलाप दिव्या देवाक महिमा होगलाप दिव्या आता नंबर 4 वेदीचेर नंबर 5 ऐते रावचे आमी वसुया जेजू भेटोन उतर आयकुया आयकल्ले उतर काळजां ताटुया सेवेक ज्ञानी उतर परगट्या वाड्या जमते आमी वसुया जेजू भेटोन उतर आयकुया आयकल्ले उतर काळजां ताटुया सेवेक ज्ञानी उतर परगट्या शेजारी आमी सांगाता येव्या एकामेकासर वळखून घेव्या पेल्याचेर कस्तूर हाडूंक या देवा उतराक बळगोन जाव्या वाड्या जमतेक आमी वचुया जेजू भेटोन उतर आयकुया आयकल्ले उतर काळजां ताटुया सेवेक ज्ञानी उतर परगट्या राग द्वेष मोसून आमी सांड्या बरो संबंध रुताकया एका काळजां मोनाची जाव्या एकवटी समुदाय आमी बांध्या वाड्या जमतेक आमी वचुया जेजू भेटोन उतर आयकुया
उतर काळजां दाटोव्या सेवे करयांनी उतर परगट्या वाड्या समतेक आमी वचूया जेजूक भेटोन उतर आयकोव्या आयकल्ले उतर काळजां दाटोव्या सेवे करयांनी उतर परगट्या मुसूर द्वेष आमी सोडून माया मोगाची मुनीस जावन वैरी दुस्माना सोमो करून सऱ्या आमी सगळींचे वाटेन अशे सोम्याचे गरेशी जावन समजाची चूक प्रसार आमी दैरान अशे सोम्याचे गरेशी जावन समजाची चूक प्रसार आमी दैरान वायटा बरेपणान जापदिव्या शिरापाक आशिर्वाद पाठोव्या धरती तेऱ्या पासून आमी माग्या सर्वांक बरे करीत आमी चलया अशे बऱ्यो कन्यो आमच्यो पोळ्ळें सर्गी बापाक जावं सदां महिमा अशे बऱ्यो कन्यो आमच्यो पोळ्ळें सर्गी बापाक जावं सदां महिमा मीर तुम्ही पृथ्वीचे मीर तुम्ही उजवाड तुम्ही संसाराचो उजवाड तुम्ही उजवाड पांकया रोज तुम्ही दिया हेरांक उपकाराचे जाया उजवाड पांकया रोज तुम्ही दिया हेरांक उपकाराचे जाया मीर तुम्ही पृथ्वीचे मीर तुम्ही उजवाड तुम्ही संसाराचो उजवाड तुम्ही उजवाड पांकया रोज तुम्ही दिया हेरांक उपकाराचे जाया उजवाड पांकया रोज तुम्ही दिया हेरांक उपकाराचे जाया मिठान आपली करसन होगडायली तर मीठ कित्याक उकता जिणेन तुमच्या क्रिस्तांक सास दिली नात जियेवन कितें फायदो देखून बरी कामां करा हेरांक देख दिया बापाक महिमा जाया देखून बरी कामां करा हेरांक देख दिया बापाक महिमा जाया मीर तुम्ही पृथ्वीचे मीर तुम्ही उजवाड तुम्ही संसाराचो उजवाड तुम्ही उजवाड पांकया रोज तुम्ही दिया हेरांक उपकाराचे जाया उजवाड पांकया रोज तुम्ही दिया हेरांक उपकाराचे जाया आमच्या वाड्याक ल्हान क्रिस्तांव समुदाय बांदून हाडया रुता करया ल्हान क्रिस्तांव समुदाय उतरवास्या वांटून घेवया बाबा भयणी लागी
करया ल्हान क्रिस्तांव समुदाय बांधून हाडया हृदय करया ल्हान क्रिस्तांव समुदाय. आता नंबर 5 वेदीचेर नंबर 6 आनी तयार रावचे. वाड्या समतेत बसूया सोम्याक आमचे मोदे आपोया उतरताचे आयकुया बरे लागले उसाया मौन रावून ताका उलोवंक सोडया उसालेले वांटून घेवया मौन रावून ताका उलोवंक सोडया उसालेले वांटून घेवया सेवा करूं मुखार सरया सर्वा खातीर प्रार्थना करया सर्वा खातीर प्रार्थना करया. आमी सेजारी आमी सेसारी आमी वाड्या घरा आमी वाड्या घरा आमी सेजारी आमी सेसारी आमी वाड्या घरा आमी वाड्या घरा जेजूच्या नांवान सांगता येता सात मेटा विधान वापरता एकवटान आमी जियेता एकवटान आमी जियेता जेजूच्या नांवान सांगता येता सात मेटा विधान वापरता एकवटान आमी जियेता एकवटान आमी जियेता. मोग विश्वास सोडूया हाताक हात धरूया पेन्याचे ग समजुया हेरांची दुखा पुसूया गरजेवंताक आदार दिवया संबंधांक सोगट करया गरजेवंताक आदार दिवया संबंधांक सोगट करया देवाचे उतर जियेवया सुवातेक आमी साक्षी जावया सुवातेक आमी साक्षी जावया. आमी सेजारी आमी सेसारी आमी वाड्या घरा आमी वाड्या घरा आमी सेजारी आमी सेसारी आमी वाड्या घरा आमी वाड्या घरा जेजूच्या नांवान सांगता येता सात मेटा विधान वापरता एकवटान आमी जियेता एकवटान आमी जियेता जेजूच्या नांवान सांगता येता सात मेटा विधान वापरता एकवटान आमी जियेता एकवटान आमी जियेता. भयणीनो सगळी येया कोटाम कशे लागीं सरया उतर आमी देवाचे आशी दिवन आयकुया एका कालचा मोनाची माया मोगान सदांची सर्गींचे रास आमच्या वाड्यांत आमी बांदुया. भयणीनो सगळी येया कोटाम कशे लागीं सरया उतर आमी देवाचे आशी दिवन आयकुया एका कालचा मोनाची माया मोगान सदांची सर्गींचे रास आमच्या वाड्यांत आमी बांदुया. मोगाल बाप तो देव सर्वेस्पो जेजू क्रिस्त आमचो सोडवंत पवित्र आत्मो देण्या दातार एकवटाची सर तांचो एकवट जावन तो आदार जियोंक आमी माया मोगान सेवा आमची आसो उदार हाडू समाधान. भयणीनो सगळी येया कोटाम कशे लागीं सरया उतर आमी देवाचे आशी दिवन आयकुया एका कालचा मोनाची माया मोगान सदांची सर्गींचे रास आमच्या वाड्यांत आमी बांदुया. वाड्या सोडो आमचो मायबाप सगळ्यांक दिसो वडसड सोड गरजेक आसल्यान आमची घुमूक हाडून दादोसकार ल्हाना व्हडा संगी मेळया एकामेका बरे मागया भावार्थ आमचो जीवन करया मोगान जियेवया. भयणीनो सगळी येया कोटाम कशे लागीं सरया उतर आमी देवाचे आशी दिवन आयकुया
एका काळजा मोनाची जाव माया मोगान सदांची सर्गींचे राज आमच्या वाड्यांक आमी बांदुया भाऊ भयणीनो सगळी येया कुटाम कशे लागीं सरया उतर आमी देवाचे हासी दिवन आयकोव्या एका काळजा मोनाची जाव माया मोगान सदांची सर्गींचे राज आमच्या वाड्यांक आमी बांदुया सभेचे सांगे आमी देवा रसाचे नागरिक आमी काळजा मोनान मेलून हाताक हात धरून काळजा मोनान मेलून हाताक हात धरून वाड्या एकवटान फिरगस बांदतां वाड्या एकवटान फिरगस बांदतां सेजर आमी मेलतां सेजर आमी मेलतां जेजूक आमी आपयतां जेजूक आमी आपयतां सुवातांनी आलतां सुवातांनी आलतां सेवा आमी करतां सेवा आमी करतां पवित्र सभेचे सांगे आमी देवा रसाचे नागरिक आमी काळजा मोनान मेलून हाताक हात धरून काळजा मोनान मेलून हाताक हात धरून वाड्या एकवटान फिरगस बांदतां वाड्या एकवटान फिरगस बांदतां सेजर आमी मेलतां सेजर आमी मेलतां जेजूक आमी आपयतां जेजूक आमी आपयतां सुवातांनी आलतां सुवातांनी आलतां सेवा आमी करतां सेवा आमी करतां सेजर आमी मेलतां सेजर आमी मेलतां जेजूक आमी आपयतां जेजूक आमी आपयतां सुवातांनी आलतां सुवातांनी आलतां सेवा आमी करतां सेवा आमी करतां एका देवाची भुरगीं आमी एकामेकाक भाव भय एका वंड्यात आमी पोशीत जातां क्रिस्तांत एकवटां एका देवाची भुरगीं आमी एकामेकाक भाव भय एका वंड्यात आमी पोशीत जातां क्रिस्तांत एकवटां वाड्या सांगाता मेळटाना उतर वांताना सेवे कामां आमी करताना जेजू काजार करतां वाड्या सांगाता मेळटाना उतर वांताना सेवे कामां आमी करताना जेजू काजार करतां आमच्या वाड्यान ल्हान क्रिस्तांव समुदाय ल्हान क्रिस्तांव समुदाय बांदून हाड्या रुता करया ल्हान क्रिस्तांव समुदाय बांदून हाड्या रुता करया ल्हान क्रिस्तांव समुदाय उदरवास्या वांटून घेवया बाबा भयणी लागीं बाबा भयणी लागीं गरजे पावया सेवा करया सामान बरो करया गरजे पावया सेवा करया सामान बरो करया सामान बरो करया सामान बरो करया वाड्या सांगाता मेळटा एकवटांची येता उतर वाडून सेवा करून जेजू संगीची येता वाड्यान सांगाता मेळटा एकवटांची येता उतर वाडून सेवा करून जेजू संगीची येता सेजारी सांगाता मेळटाना एक आमी जाता शुभता वांटून घेताना भागे
जियेता उदार मांडून सेवा करून जेजू संगी जियेता आम्ही शेजारी आम्ही शेजारी आम्ही वाड्या घरा आम्ही वड्या घरा आम्ही शेजारी आम्ही शेजारी आम्ही वाड्या घरा आम्ही वड्या घरा जेजूच्या नावान सांगता येता सात मेटा विधान वापरता एकवटान आम्ही जियेता एकवटान आम्ही जियेता जेजूच्या नावान सांगता येता सात मेटा विधान वापरता एकवटान आम्ही जियेता एकवटान आम्ही जियेता मोग विश्वास सोडूया हातात हात धरूया पेल्याचे कस समजूया हेरांची दुका पुसूया घरचे वोंताक आधार दिवया संबंधांचो घट करया देवाचे उतार जियेव्या सुवातेक आमी साक्षी जावया सुवातेक आमी साक्षी जावया आम्ही शेजारी आम्ही शेजारी आम्ही वाड्या घरा आम्ही वड्या घरा आम्ही शेजारी आम्ही शेजारी आम्ही वाड्या घरा आम्ही वड्या घरा जेजूच्या नावान सांगता येता सात मेटा विधान वापरता एकवटान आम्ही जियेता एकवटान आम्ही जियेता जेजूच्या नावान सांगता येता सात मेटा विधान वापरता एकवटान आम्ही जियेता एकवटान आम्ही जियेता म्हाका सोमिया सोमिया म्हणून उलो मारता उलो मारता उलो मारता तो हरी एकलो सर्गीच्या राजान रिगासोना रिगासोना म्हाका सोमिया सोमिया म्हणून उलो मारता उलो मारता उलो मारता तो हरी एकलो सर्गीच्या राजान रिगासोना रिगासोना जो कोण पेल्याक दुखोन सोना जो कोण पेल्याक मान दिता तो राजा भितर सरता राजा भितर रिगता जो कोण सता नितीन चलता जो कोण कोरो मोग दिता तो राजा भितर सरता राजा भितर रिगता पळया की अंतर सुखनी ती ओंपिना लुवाना रास करिना तांकां जरी देव पोसता तुमकां तो पोसोनागी पळया की अंतर सुखनी ती ओंपिना लुवाना रास करिना तांकां जरी देव पोसता तुमकां तो पोसोनागी नेस्ता प्रास कूडवती खाना प्रास जीवतो चिंता तुमकां कित्या बापांचो पोसा सदांचो सांबाळता विश्वास ताचेर दवरा हांव उठतलो आनी वेतलो म्हज्या बापा सरशी आनी सांगतलो बापा म्हाका बक्षी बक्षी
एकवटांची येव्या एका काळजाची एका मोनाची जावं सोम्या संगीची येव्या हांव जातलो तुमचो सर्वेस्पोर्ते तुम्ही जातल्यात म्हजी प्रजा बापूत पवित्रात्मोत्री एक देव एकवटांत जावया तांचे बरी एका काळजाची एका मोनाची जावं एकवटांची येव्या एका काळजाची एका मोनाची जावं सोम्या संगीची येव्या. आता नंबर 7 वेदीचेर लास्ट नंबर 8 तांणी तयार रावचे. सभेचे सांदे आमी देवा राजाचे नागरिक आमी काळजा मोना मेळून हाताक हात धरून काळजा मोना मेळून हाताक हात धरून वाड्या एकवटान फिरगस बांदता वाड्या एकवटान फिरगस बांदता शेजार आमी मेळटा जेजूक आमी आपयता सुवातांनी आळता सेवा आमी करता शेजार आमी मेळटा जेजूक आमी आपयता सुवातांनी आळता सेवा आमी करता गरजेवंतांचे मोदे आसा नाये हीण सांडून कोणे वसा नाये पवित्रात्म्यान भरून सर्गीची वाट धरून पवित्रात्म्यान भरून सर्गीची वाट धरून जेजू बऱ्या गवळ्या संगी चलता जेजू बऱ्या गवळ्या संगी चलता शेजार आमी मेळटा जेजूक आमी आपयता सुवातांनी आळता सेवा आमी करता शेजार आमी मेळटा जेजूक आमी आपयता सुवातांनी आळता सेवा आमी करता बापा ती सोमेस्ता एक जावं मागणे जेजूचे चरी जावं बापा ती सोमेस्ता एक जावं मागणे जेजूचे चरी जावं एकवटाचे लिसांव मोगाचे ते मिसांव एकवटाचे लिसांव मोगाचे ते मिसांव वाड्यान जीवनामी सोड्या बेसांव वाड्यान जीवनामी सोड्या बेसांव बापूत पवित्रात्मोते करिये तांचे ताम सोड्या आमी एकवटाची देख जेजून संसार दाखयली मोगाची ती भास ताचे परी जिव्या दीव करी सास बापूत पवित्रात्मोते करिये तांचे ताम सोड्या आमी एकवटाची देख जेजून संसार दाखयली मोगाची ती भास ताचे परी जिव्या दीव करी सास बापा ती सोमेस्ता एक जावं मागणे जेजूचे चरी जावं बापा ती सोमेस्ता एक जावं मागणे जेजूचे चरी जावं एकवटाचे लिसांव मोगाचे ते मिसांव एकवटाचे लिसांव मोगाचे ते मिसांव वाड्या जीवनामी सोड्या बेसांव वाड्या जीवना
जेजूचे शीस आमी जेजूचे शीस उजव्या कोल्याक मारल्यात दावो कोलो दाखोव दोगलो एक विसरल्यार शेडो काडून दी एक मैल चलयल्यार 2 मैलां चलोवंक बोगसून चलोवंक मोगान जिये तुजो मोग केल्यार सोमात मोग केल्यार तुमकां बरें करतेल्यार मात बरें केल्यार तुमकां उसने दितेल्यार मात उसने दिल्यार कितें फायदो पातकी तशेंच करतात न्हय पातकी तशेंच करतात न्हय तुमच्या दुस्मानाचो मोग करा तुमकां द्वेशितेल्यांक बरें करा प्रतिफळ आशेन आसता हेरांक दिया अशें तुमी जेजूचे करेशी जाया अशें तुमी जेजूचे करेशी जाया एक पवित्र सभा एक आमची सभा एक पवित्र सभा एक आमची सभा एक पवित्र कातोलिक अपोस्तलिक सभा एक पवित्र कातोलिक अपोस्तलिक सभा ग्रेसवा दुबळी आसो सगळी एकच कुटाम ग्रेसवा दुबळी आसो सगळी एकच कुटाम एक पवित्र सभा एक आमची सभा एक पवित्र सभा एक आमची सभा संगात आमी मेळ्या देवाक महिमा दिव्या संगात आमी मेळ्या देवाक महिमा दिव्या देवाचे उतर जावं दिवो जिन्ये मेळा देवाचे उतर जावं दिवो जिन्ये मेळा एक पवित्र सभा एक आमची सभा एक पवित्र सभा एक आमची सभा सेवा उर्बेन करया गरजे वंताक पावया सेवा उर्बेन करया गरजे वंताक पावया वाड्यान संगता मेळया क्रिस्ताक साथ जावया वाड्यान संगता मेळया क्रिस्ताक साथ जावया एक पवित्र सभा एक आमची सभा एक पवित्र सभा एक आमची सभा भाऊ बहिणीनो सगळी येया कोटांक कशे लागी सरया उतारा मी देवाचे आशीष घेऊन ऐकूया एका काळजा मोनाची जाऊन माया मोगान सदा जीव सर्गींचे राज आमच्या वाड्यात आम्ही बांधूया भाऊ बहिणीनो सगळी येया कोटांक कशे लागी सरया उतारा मी देवाचे आशीष घेऊन ऐकूया एका काळजा मोनाची जाऊन माया मोगान सदा
सोसडबंद पवित्रत्म देण्यात एक पोटाची तांचो एक पोट जावन तो आदारची येवंक आमी माया मोगाक सेवा आमची आसो उदार हाडू समाधान भाव भयणीनो सगळी येया कोटाम कशे लागीं सरया उतर आमी देवाचे आशीत दिवन आयकुया एका काळजा मोनाची जावन माया मोगान सदांची येवन सर्गीचे राज आमच्या वाड्यांत आमी बांदुया सर्गीचे राज आमच्या वाड्यांत आमी बांदुया पुवीक सभेचे सांगे आमी देवा राजाचे नागरिक आमी काळसा मोना मेळून हाताक हात धरून काळसा मोना मेळून हाताक हात धरून वाड्या एकवोटान फिरगस बांदतां वाड्या एकवोटान फिरगस बांदतां शेजार आमी मेळतां शेजार आमी मेळटां जेजूक आमी आपयतां जेजूक आमी आपयतां सुवार्थांनी आळतां सुवार्थांनी आळटां सेवा आमी करतां सेवा आमी करतां गरजेवंत आमचे मोदे आसा नाये हिण सांडून कोणे वोसा नाये पवित्र ज्ञान भरून सर्गींची वाट धरून पवित्र ज्ञान भरून सर्गींची वाट धरून जेजू बऱ्या गवळ्या संगी चलतां जेजू बऱ्या गवळ्या संगी चलतां शेजार आमी मेळतां शेजार आमी मेळटां जेजूक आमी आपयतां जेजूक आमी आपयतां सुवार्थांनी आळतां सुवार्थांनी आळटां सेवा आमी करतां सेवा आमी करतां शेजार आमी मेळतां शेजार आमी मेळटां जेजूक आमी आपयतां जेजूक आमी आपयतां सुवार्थांनी आळतां सुवार्थांनी आळटां सेवा आमी करतां सेवा आमी करतां आमच्या वाड्यान ल्हान क्रिस्तांव समुदाय ल्हान क्रिस्तांव समुदाय बांदून हाडया रुता करया ल्हान क्रिस्तांव समुदाय बांदून हाडया रुता करया ल्हान क्रिस्तांव समुदाय उतरवास्या वांटून घेवया बाबा भयणी लागीं बाबा भयणी लागीं गरजेक पावया सेवा करया संबंध बरो करया गरजेक पावया सेवा करया संबंध बरो करया आमी संगता आयल्याव माया मोगान जमल्याव देवाच्या उतरा भोवारी क्रिस्ताक दिवन गवाय बांदूच्याक समुदाय जावच्याक बरे शेजारी आमी सांगता आयल्याव माया मोगान जमल्याव देवाच्या उतरा भोवारी क्रिस्ताक दिवन गवाय बांदूच्याक समुदाय जावच्याक बरे शेजारी देवाचे उतर वांटा वाड्यांत जीव बचारता देवाचे उतर वांटा वाड्यांत जीव भरता आमी सांगता आयल्या माया
मोगान जमल्याव देवाच्या उतरा बोवारी क्रिस्ताक दिवन गवाय बांदून चाक समुदाय जावच्याक बरे शेजारी सेवेकाय ती जाता दैवीक शिकाय जोडटा सेवेकाय ती जाता दैवीक शिकाय जोडटा आमी सांगता आयल्याव माया मोगान जमल्याव देवाच्या उतरा बोवारी क्रिस्ताक दिवन गवाय बांदूच्याक समुदाय जावच्याक बरे शेजारी जीवित हे समुदायाचे पाळणे मोगामाय पासाचे जीवित हे समुदायाचे पाळणे मोगामाय पासाचे आमी सांगता आयल्याव माया मोगान जमल्याव देवाच्या उतरा बोवारी क्रिस्ताक दिवन गवाय बांदूच्याक समुदाय जावच्याक बरे शेजारी आमी सांगता आयल्याव माया मोगान जमल्याव देवाच्या उतरा बोवारी क्रिस्ताक दिवन गवाय बांदूच्याक समुदाय जावच्याक बरे शेजारी जावच्याक बरे शेजारी जावच्याक बरे शेजारी आमचो वाडो आमकां मोगासो क्रिस्ताक सजावून जियोसो देखून संगी मेळटाव देवा उतर वणटाव गरजेक पावताव आनी हांसून खेळटाव आमचो वाडो आमकां मोगासो क्रिस्ताक सजावून जियोसो देखून संगी मेळटाव देवा उतर वणटाव गरजेक पावताव आनी हांसून खेळटाव सुरविल्ल्या क्रिस्तवा बरी आमी जावंका शेताव एका मोनान आनी एका काळजान क्रिस्ताक साक्षी जाता मोगांची येवन एकामेकाक बगसूंक सेवा करूंक पेल्याची भेट करूंक जिणेंत आमचे जेजूक संवसारान दिताव आमचो वाडो आमकां मोगासो क्रिस्ताक सजावून जियोसो देखून संगी मेळटाव देवा उतर वणटाव गरजेक पावताव आनी हांसून खेळटाव विस्तारलेले कुटुंब वाडो आमकां जाला वाड्याक सगळी जाल्याव आमी जेजूची भाव भयणी सांगात दिताव आमी कश्टांत पावताव बरें करताव आमी दुखां पुसताव कुटुंबा भाशेंत एकवटांची येताव आमचो वाडो आमकां मोगासो क्रिस्ताक सजावून जियोसो देखून संगी मेळटाव देवा उतर वणटाव गरजेक पावताव आनी हांसून खेळटाव आमचो वाडो आमकां मोगासो क्रिस्ताक सजावून जियोसो देखून संगी मेळटाव देवा उतर वणटाव गरजेक पावताव आनी हांसून खेळटाव गरजेक पावताव आनी हांसून खेळटाव हांगासर समुदायाची गितां स्पर्धा अखेर जालो
आनी तुमकां थोड्याच वेळांनी हाचे फलितांश तुमकां कळयतलें हांव. दया करून कोणी तुमी वचनाकांत, दया करून बसा. ह्या कार्याची रुवारी आनी त्या पुरबायऱ्यान जावंक विगार बापाचें मार्गदर्शन सुकारान. पयल्यान पयलें हांव विगार बापाक म्हणा ती बाप एडवीन फ्रांसीस उठो काळजांत हांव देव बरें करूं म्हणटा. फिरगजेची उपाध्यक्षीण तशेंच मुळावो क्रिस्तांव समुदायाची संचालकी श्रीमती रिना मोंतेरो आनी फिरगजेची कार्यदर्शी श्रीमती जयश्री मोंतेरो आनी सर आयोगांचो संचालक श्री फिलीप मोंतेरो, ICM अध्यक्ष श्रीमान स्टॅलन, कार्यदर्शी मिशाल मोंतेरो आनी सर सन्यांगी हांव काळजांत हांव देव बरें करूं म्हणटा. सर वाड्यांच्या गुरकारांक, प्रतिनिधींक, सर वाड्याकारांक मस्त मिनत काडून बरी तयारी करून बरी गितां गायल्यान तुमकां हार्दिक अभिनंदन आनी धन्यवाद पाठयता. आमचे जर्जसांनी भोव अपुरब्यान ह्या स्पर्धेचे तीर्प केला आनी थोड्याच वेळान तुमकां तें मेळटलें. ते जावन आसात ब्रदर मेल्ड्रिक रॉड्रिगस, ब्रदर विनोद पायस, सिस्टर अल्वेना डिसोजा. हांकांय हांव काळजांत हांव देव बरें करूं म्हणटा. आयच्या गित्या स्पर्धा कार्याचे रेकॉर्ड केल्ल्या डेल्सन मिडिया असो मालाक श्री डेरिक मोंतेरो हाकाय काळजांत हांव देव बरें करूं म्हणटा. हांगासर जावच्या हर एका कार्यावळी ताचो कलमीतल्यातली सेवा दिता आमकां श्री प्रदीप डिसोजा, ताकाय काळजांत हांव देव बरें करूं म्हणटा. हें कार्य भोव शिस्तेन जावंक कारण जाल्ल्या तुमकां तुमच्या सर्वांचो आभार मागता आनी तुमकां सर्वांक काळजांत हांव देव बरें करूं म्हणटा. प्रत्यक्ष आनी परोक्ष रितीन सहकार दिल्ल्या हर एकल्याकय देव बरें करून सांगून म्हजी 2 उतरां अखेर करता. आतां इल्लो वेळ आसा देखून चिंतिनाकात, हांव एक गायन करूंक आयलां म्हण सांगून. हांव संगीतकार न्हय आनी संगीतकाराचो पुती न्हय. तशें डेल्सन मिडियांतावन एक सजेशन आसा, सकडांनी गावप्यांनी येवन हांगासर रावन एक फोटो काडल्यार बरें जायत म्हण सांगून. ग्रूप फोटो काडल्यात ताणें. सकडांचे फोटो थोडी गेल्यात व्हडना, उरल्यांक वाड्याकारांक रावयेत. एक बरी फोटो ताका जायचे म्हण सांगता. देखून दया करून येवी हांगी येस ओडोल काडल्या एक आं वाड्या वार न्हय, एक वाड्या वारी काडया, मागीर सकडे ओट्टो काडया. जायना? जायत. पयलीं लेगीनचो वाडो आयिल्लो तांबडो वाडो. तांबडो दर्यो येयल्यात आनी बरें एक क्वॉलिटी प्रदर्शन तुमी दिलां. देखून देव बरें करूं म्हण तांणी शाबासकी पाठयता. ते करून एका वाड्याचे मुखार या. पयलें बाळोगचेचो तांबडो.
नमस्ते तुमकां सर्वांक आयचो हें कॉम्पिटिशन बरें जाल्लें म्हळ्यार ल्हान कृष्ण समुदायाचीं कंथारां तुमी गायलीं आनी तुमच्या त्या वाड्यांनी तुमी हें सिंग करा म्हणली म्हजी एक विनंती. आज तुमी साबार कंथारां गायल्यांत तुमी प्रॅक्टीस केलां. हर एक बटी येताना एकच कंथार आयकोवचें. एका काळजाची ओके. आनी मुखल्या दिसांनी नवीं नवीं शिकल्यांत जें तुमी शिकलां बरें तुमी रिपिटेशन पुरा करचें पुरा केलां तशेंच करा आनी जिवाळ जाया म्हणलो म्हजी एक विनंती तुमकां. चड गाळी करनासतना आमी फलितांश या सगळ्यांनी बरे रितीन केलां. आमकां वरोवणी करूंक ती एक कश्ट भोगलें म्हूण येत. थोड्या अंक्या मदें फरक जावन हें फलितांश आयलां. तशें जाल्ल्यान आतां अनावन्स करता. 3rd प्रायज वता चेस नंबर 1. 3rd प्रायज वता चेस नंबर 1. ताळयो दिया. ओके. 2nd प्रायज वता चेस नंबर 3. आनी पयलें प्रायज वता गेस करियेत की ओके. फर्स्ट प्रायज गोज टू चेस नंबर 6. सगळ्यांक अभिनंदन. बरे रितीन केलां तुमी. देव बरें करूं.